भौणी गोटे सुंदरीटा थिला जे बोलू छेगा हेले भौणी हाँ ये आम अप्पा कथा तो कहूनी ये जानिलो हेले आजा ओ ओ तमे जहाँ कहूछ ना हाँ हाँ से होचंती ना आम सबरपल्ली रा राजा जेमा राजो जेमा हाँ मोर पाखे भी गोटे भाई अछेगा हेले आजा हाँ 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 तम भाई देखिबाकू केमिति ये बुआ मोर भाई पूरा पूरी एते लंबा ई माँ तार मुछा दाढ़ी एते छिरे माँ काना असुविधा गुंडा परी दिसु छेगा ए माँ हेले भौणी हाँ? गुंडा सहित पुणी आम अप्पा ए बुढ़ा ए बुढ़ा आम बाबा तो गोटे चलरे गढ़ा हाँ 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 हेई पारिबनी हेई पारिबो नहीं ना हाँ किछि असुविधा हेबो नहीं जमारे हेई पारिबनी गाड़ी मोटरसाइकिल सबू আছে जम्मारु नुह माँ जीरा मसला सबू আছে खाली कुटी करी खेबार আছে हेले आजा ओ ओ तम से जीरा मसला तम भाई आउ तमे कुटू था माँ ए बर्तमान आमे तमकु कुटिबु माँ मोके कुटबो हाँ ताले कुटबो এতে দৃশ্য দেখিলা নয়ন আখি দুইটা পুরা পবিত্র হয়ে গলা রে যজ্ঞ पवित्र नहीं आजा मोते जहाँ कुटी कुटी चन মানে मोटा पूरा फाटी जाइछि ना भाई এ যজ্ঞ आ? আমি অপেক্ষা কর आ? সবু হিসাব নিকাশ টামু করিবি রে ए मा एठी टिके सेको गो ए मा पद बाट टिके सेको এ যজ্ঞ भाई আমি তো টিকে ধৈর্য ধরবে ए वा केते धैर्य धरबी आज्ञा दरद करूछे এই টিকে অপেক্ষা কর হ্যালো এই রূপসী রূপ বরনা কে তুমি কে নিমন্তে এ নিঘঞ্চ কানন মধ্যে করুছ বিচারণ দেখি পারিব তম প্রকৃত পরিচয় হল রূপসী কে তুমি কে নিমন্তে আসিଅছ এ ঘোর কাননকু देख किए तुम्हें साथी मेलरे पुष्प उद्यान भ्रमण करुवा समय रे से आपण भाई आसी आम ठारे आक्षेप करुछंती कौन पाई आसीच বড় পাই আসিছি হ্যালো এতিকি জানি ন তুমি হেউছ গোটাଏ সদ্য প্রস্ফুটিত গোলাপ ফুল ଆଉ ମୁଁ ହେଉଛି ଗୋଟାଏ ପାଗଳ ଭର ଆସିଛି ତମ ମଧୁର ରସ ସବୁ ଶୋଷି ନବା ପାଇଁ ए भाई अरे जगो मोते कहउछंती आखी पकाउछि ए भाई आखी पकाइले मोर एकनी फुटबा काई હવે ସେଇଥିପାଇଁ ପରା କୁହାଯାଇଛି ସୁନ୍ଦର ଜିନିଷର ଅବସାଦ ନାହିଁ ଯେତେ ଦେଖୁଥିଲେ
ନୂଆ ଦିଶୁଥାଏ। ଆଲୋ ତୁମର ରୂପ ଚେହେରାଟା ଯେମିତି ହେଇଛି, ଯେକୌଣସି ପୁରୁଷ ତମ ଆଡ଼କୁ ଆକର୍ଷିତ ହେଇଯିବେ ଲୋ। କଣ କହିଲୁ? ତୁମ ଘରେ କଣ ମା ଭଉଣୀ ନାହାନ୍ତି? ଆଲୋ ଅଛନ୍ତି। ଆମ ମାନଙ୍କୁ ଦେଖିଲା ବେଲେ ଏମିତି କହି ଯାଉଛୁ କାହିଁକି? ଆଲୋ ଅଛନ୍ତି ଲୋ। କଥା ଛାଡ଼ି ଦିଅ, ଚାଲିଯିବୁ ଏଠାରୁ। କଣ କହୁଛୁ ରେ ଜଗୁ? ଭାଇ ମୋର ପାଖେ 400 ଧାଙ୍ଗରି ଅଛି। ମା ଭଉଣୀ ଅଛନ୍ତି, ହେଲେ ସତ କହୁଛି ତମ ଭଳି ରୂପସୀ କେହି ନାହାନ୍ତି। ପରା, ଆମକୁ ଛାଡ଼ି ଦିଅ, ଚାଲିଯିବୁ ଏଠାରୁ। ଚାଲିଯିବ? ଆଲୋ କୁଆଡ଼େ ଯିବ? ଆମ ଶବର ପଲ୍ଲୀକୁ। ଆଲୋ ଆସିବା ବାଟ ସବୁ ମୁଁ ପୁରା ପୁରି ବନ୍ଦ କରିଦେଇଛି। କଣ ପାଇଁ? ରାଣା ପ୍ରତାପର ନଜର ଥରେ ଯାହା ଉପରେ ପଡ଼େ, ତାମାନେ ରାଣା ପ୍ରତାପ ତାକୁ ନିଜର କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରେ। ତୁ କଣ କହୁଛୁ? ଯିବ ପୁଣି କୁଆଡ଼େ? ହଁ ଚାଲିଯିବୁ ଶବର ପଲ୍ଲୀକୁ। କେଣିକି ଯିବଲୋ ମଦାଳ ସେ, ଆନନ୍ଦେ ବସମ ପାଶେ ଆସେ। କେଣିକି ଯିବଲୋ ମଦାଳ ସେ, ଆନନ୍ଦେ ବସମ ପାଶେ ଆସେ। ଆସ ଆସ ଲୋ ରୂପସୀ, ମୋ ହାତ ଧର ହସି ହସି। ମୋ ପ୍ରେମେ ହେବ ଭାରି ଖୁସି, ମୋ ହାତ ଧର ହସି ହସି। ମୋ ପ୍ରେମେ ହେବ ଭାରି ଖୁସି। ରୂପସୀ, କଣ ହେଲା? ମୁଁ ତମ ପାଖକୁ ଯେତିକି ଯେତିକି ଯାଉଛି, ତାମାନେ ତମେ କଣ ପାଇଁ ଯେ ଦୂରକୁ ଚାଲି ଯାଉଛ ମୁଁ କିଛି ବୁଝିପାରୁନି। ତୁ ହେଉଛୁ ଗୋଟିଏ କୁଲାଙ୍ଗାର, ତୁ ମୋ ପାଖକୁ ଆସିବୁନି। ହ୍ୟାଲୋ, ଆମେ ଗୋଟେ ବଢିଆ କୁକୁର। ନବ ଯୌବନି ମୋର ପାଖେ ବସ, ନେବି ମନ କିଣି ହୋଇ କିଣା ଦାସ। ନବ ଯୌବନି ମୋର ପାଖେ ବସ, ନେବି ମନ କିଣି ହୋଇ କିଣା ଦାସ। ପାଟରାଣୀ ହେବୁ ଗୋରି ସତ୍ୟ ମୋହରି, ଲକ୍ଷେ ଦାସୀ ଖଟେଇବି ପାଦେ ତୋହରି। ତମେ ମୋ ହୃଦୟ ଦରହାସି, ଆମ ସିନ୍ଧୁ ଜଳେ ଯିବା ଭାସି। ତମେ ମୋ ହୃଦୟ ଦରହାସି, ଆମ ସିନ୍ଧୁ ଜଳେ ଯିବା ଭାସି। ଜପନା ଯାନା ରୁଷି, ସୁଖରେ ମଧୁ ଦିଅ ବରସି। ମୋ ପ୍ରେମେ ହେବ ଭାରି ଖୁସି, ସୁଖରେ ମଧୁ ଦିଅ ବରସି। ମୋ ପ୍ରେମେ ହେବ ଭାରି ଖୁସି।
हेलो देख ना झियो पिला मानकु देखिला बेलठु तुमे बहुत किछि कहि गलनी अरे हेले ना देख हेलो आपनकु हाथ जोड़ी नेहुरा हेछु कथा छाड़ी दियो हेलो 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 काहे किछि अबझा होछ मो किछि बुझे पारुने पारनो मोरी कथारे राजी हे जाओ देखिबो ए दुनियाटा पूरा पूरी रंगीन लागि बोलो तुम कथा रे हेलो हो मु कदापि राजी होई पारिबिनी हेलो काहे के कोन बाए ना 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 मु कोन देखिबाकू एते असुंदर हे मु कोन एते खराब ए साथी साथी हेलो पा कोन करबा संगति हेलो ये पा हां हां एठू शीघ्र शीघ्र फेरी जीवा म चलो चलो एटु फेरी जिवाला सखी हेलो पा हेलो फेरी जीवा हां हेलो मु प्रश्नर उत्तर देकी जीवा कोन हेलो ए बुझी पारुछ ना रे हां हां हेलो मु परा तुमको भल पाउछिलो भल तू पुणी मते भलो पाउछु हेलो छी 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 माने तू हां हां पुणी मते भलो पाइबा योग्यता हेलो ना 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 तो परी कुलंगार निष्ठुरकु मु केबे मध्ये भलो पाई पारिबिनी हेलो प्रेम तत्वता प्रेम ही चिरंतन प्रेम ही अमर प्रेमरे योग्यता देखा जाएनि दुईटी मनर मिलन रे प्रेम हे थाएलो हेलो आस तो सहित मोर केबे मध्ये प्रेम होई पारिबनी हेलो मते अबाध्य हबाको बाध्य करना तमे जदि मोर ए कथारे राजी न हब ताले लगेई देबी तम चरित्र रे कलंकर दाग राणा प्रताप को चिन्हे ना राणा प्रताप जहाँ जाए ताल बात हासिल करे हेलो तमे जदि भलरे न मानिब ताहले मो तमको बलात्कार करबा पई बाध्य हेबे तू कदापि मते बलात्कार करि पारिबनी माने छाईको मते छि पारिबनी जानिछु ओह। मो पिता जानिले तोरा शिर छेदन करिवे माने मो छिर छेदन करिवे हां देखुछे तमे बहुत बड़ी बड़ी कथा कही चली छ अरे पामरा तमे कोन कहबा तोरा चाहछ विचार ओ ठीक विचार करी सारी न हेले जीवा जीवन तोरा ओ जीवन नारीर लोभरे रावण वीर ओ हे कथा मरिथिला पुणी महिषासुर मरिथिला पुणी महिषासुर अरे पामरा तोर विचार नहेले जीवन तोरा अरे पामरा तोर विचार नहेले जीवन तोरा नारीर लोभर रावण वीर मरिथिला पुणी महिषासुर मरिथिला पुणी महिषासुर मूर्ख कोठिकार झियो मानकटू चली आसीछु पुणी बकर बकर हेउछु चली जाए ठारू न हेले एगा मोर गागरे लदी होरलु केनता हेलो ए रूपसी हां
ଉଦାହରଣ ଦେବା ବନ୍ଦ କର। ତା ମାନେ ସେଇଟା ପୁରାଣ ଯୁଗର କଥା। ପୁରାଣ ଯୁଗର କଥା। ଆଉ ପୁରାଣ ଯୁଗରେ ଯାହା ଘଟିଛି ଏବେ ମଧ୍ୟ ସେ ଘଟିକି ଯିବ। ଓଃ, ବୁଝିପାରୁଛୁ ନା? ନାରୀର ରୋଗରେ ପଡ଼ିଲେ ତୋର ନିଶ୍ଚୟ ମରଣ ହେବ, ଜାଣିଛୁ? ନାଇଁ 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 ଲୋ। ପର୍ବତ ଶିଖରେ ଫୁଲ କି ଫୁଟେ, ଶିଶିର ବିନ୍ଦୁରେ ତୃଷା କି ମେଣ୍ଟେ। ପର୍ବତ ଶିଖରେ ଫୁଲ କି ଫୁଟେ, ଶିଶିର ବିନ୍ଦୁରେ ତୃଷା କି ମେଣ୍ଟେ। ପ୍ରାଣ ମୋହରା ନহে ଭିତରା, ପ୍ରାଣ ମୋହରା ନহে ଭିତରା, ମୋ ପିତା ଜାଣିଲେ ଛେଦି ଦେବ। এঠু চালি যা তু বিজয় গিরা, এঠু চালি যা তু বিজয় গিরা। মূর্খ পামর, নারীর লোভরে লঙ্কাপতি রাবণর মধ্যে মরণ হয়েছিল। নারীর লোভরে জানিছু না, নারী লোভরে সেই দুর্দান্ত রাক্ষসর মধ্যে মরণ হয়েছিল। জানিছু, তু যদি ମୋ ଲୋଭରେ ପଡ଼ିବୁ ନିଶ୍ଚୟ ତୋର ମଧ୍ୟ ମରଣ ହେବ। ଏଣୁ ମୁଁ ତୋତେ ହାତ ଯୋଡୁଛି, ମୋ କଥା ଛାଡ଼ିଦେ। କ'ଣ ହେଇଗଲା ସେଇଠୁ? ସେଇ ପୁରାଣର କଥା ସବୁକୁ ତମେ ମନେ ପକାଇ ଅଯଥାଟାରେ ବାହାନା କରି ଚାଲିଛ। ଆଲୋ ଆସ, ନା ବଦଳାଇ ଦେବା ସେଇ ବେଦ ପୁରାଣ, ଲେଖିବା ଏକ ନୂଆ କାହାଣୀ ତମର ଆଉ ମୋର। ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଏ ଆଲୋ ସଜନୀ। କ'ଣ କହିଲୁ କୁକୁର?